छत्तीसगढ़ बटालियन एनसीसी रायगढ़ के कमान अधिकारी कर्नल विनय मल्होत्रा अउ कर्नल संतोष कुमार रावत के निर्देश म सीतापुर महाविद्यालय म एनसीसी के 74वां वर्षगांठ बड़े ही खुशी के संग मनाए गइस। कार्यक्रम के शुरुआत ध्वजारोहण, परेड निरीक्षण अउ कैडेट मन ल राष्ट्रीय एकता के शपथ दिला के करे गइस। संग म कैडेट अउ वरिष्ठ प्राध्यापक मन पौधारोपण कार्यक्रम भी करिन। साथ ही एनसीसी के कैडेट मन ल मैनपाट घुमाए बर ले गइन, जिहां कमलेश्वरपुर के वृद्धाश्रम म कैडेट मन फल, मिठाई वृद्ध मन ल बांटिन। साथ ही वृद्धाश्रम म कैडेट मन श्रमदान घलो करिन। एनसीसी कैडेट मन ल मैनपाट म स्थित पुलिस प्रशिक्षण स्कूल ल भी दिखाए गइस, जिहां संस्था प्रमुख आईपीएस अधिकारी श्री आर.के. मिंज ह कैडेट मन ल संस्था म होवइया प्रशिक्षण कार्यक्रम अउ करियर संबंधी मार्गदर्शन दिहिन। ये जम्मो कार्यक्रम के संचालन महाविद्यालय के एनसीसी अधिकारी सरिता देवी ह करिस।